दोस्तों के अड़ा अदाकार ऐं फ़नकार हूंदा आहिनि जेके अमर फ़नकार हूंदा आहिनि जेके न विसरंदा आहिनि क़यामत ताईं बि माण्हुनि जे ज़हननि मां न निकिरंदा आहिनि। दोस्तों अॼु बि अहिड़े ई फ़नकार ऐं हिकु ड्रामा अदाकार जे बारे में ॻाल्हि कंदासीं त हिकु सिंध जो ईअं सम्झो अनमोल हीरो हुयो जेको असां खां विछड़ी वियो। दोस्तों अॼोके वीडियो में ॻाल्हि कंदासीं नब्बू कमदार जे बारे में जेको दरिया पार फिल्म सदोरे जो जेको रिलीज़ थियो हो जेको तमामु घणो सिंध में हिट थियो ऐं उन खां अलावा सदोरे जे इन फिल्म ईअं सम्झो जेको आहे सो सिनेमा हॉल थिया या ॿियनि जेको आहे सो दुनिया में हिकु धूम मचाए छॾियो हुयो ऐं धाड़ेलनि जो बि तमामु घणो उरूज हूंदो हुयो ऐं इन फिल्म में धाड़ेलनि जो ऐं ज़ुल्म ऐं जेको आहे सो ज़्यादतियूं ॾसियूं वयूं त कहिड़े तरीक़े सां ग़रीब अवाम ऐं मज़लूम सां ज़ुल्म थींदा हुया ऐं कहिड़े तरीक़े जा ॻोठ जा वॾेरा ऐं पुलिस जेको आहे सो माण्हुनि सां ज़ुल्म कंदी हुई। ऐं उन खां अलावा नब्बू कमदार हिकु कमदार वारो रोल अदा कयो ऐं कमदारीअ में कहिड़े तरीक़े सां हारियुनि खे जेको आहे सो धरियो वेंदो हुयो ऐं कहिड़े तरीक़े सां हारियुनि खे जेको आहे सो वॾेरनि जे हथां कुटरायो वेंदो हुयो। त इहो हिकिड़ो रोल तमामु वॾो रोल हुयो जेको नब्बू कमदार पंहिंजे जेको आहे सो इन दरिया पार फिल्म में अदा कयो। दोस्तों नब्बू कमदार बि सिंध जो हिकु अहिड़ो अदाकार हुयो जेको तमामु बहितरीनु घटि अरसे में जेको आहे सो तमामु घणो मक़बूल थियो ऐं उन खां अलावा ईअं सम्झो सदोरे सां जोड़ हूंदो हर फिल्म में ऐं कमो बि जेके बि फिल्मूं रिलीज़ थियूं सिंधी उन में सदोरे सां गॾोगॾु नब्बू कमदार जे किरदार खे बि तमामु घणो सराहियो वियो ऐं नब्बू कमदार जो क्रिएटर बि हिकु बहितरीनु जेको आहे सो अदाकार हुयो जंहिंजो इहो डायलॉग तमामु घणो मक़बूल ऐं मशहूरु थियो बुर बुर छेड़ा जंग मचा। दोस्तों इहो दरिया पार फिल्म में नब्बू कमदार जो इहो जेको आहे सो हिकु अदाकारी हुई ऐं हिकु डायलॉग हुयो बुर बुर छेड़ा जंग मचा ऐं जेको आहे सो इन में नब्बू कमदार कंहिंजे लाइ बि जेको आहे सो खॾु खोटींदो या कंहिंखे बुरो भलो करण जे लाइ पोइ इहो डायलॉग चई करे पोइ वरी इहो बि डायलॉग चवंदो हुयो त बुर बुर छेड़ा जंग मचा जीअं जहिड़ो मचे ऐं जेको आहे सो माहौल में हिकु फशरी ऐं फसाद वारो माहौल क्रिएट थिए। दोस्तों ड्रामनि में हर कंहिंजा हिकु अदाकारी हूंदी आहे ऐं हर कंहिंजी हिकिड़ी जेको आहे सो रोल हूंदो आहे इन जे करे कंहिंखे बि कंहिंजो बुरो रोल हूंदो आहे कंहिंजो सुठो रोल हूंदो आहे। माशरे जे लिहाज़ सां इहे फिल्मूं ऐं इहे ड्रामा शूट कया वेंदा आहिनि ऐं माशरे जे लिहाज़ सां इन्हनि में सॼियूं जेको आहे सो ॻाल्हियूं हिट कयूं वेंदियूं आहिनि त जेके बि माशरे में हिन वक़्तु जेके बि मामला थियनि पिया उहे ड्रामनि जे सूरत में ऐं फिल्मनि जे सूरत में असांजे आॾो रखिया वेंदा आहिनि। त दोस्तों अहिड़े तरीक़े सां असद कुरैशी बि सिंध जो हिकु वॾो फ़नकार अदाकार हुयो ऐं असद कुरैशी जा कमो बेश जेके बि ड्रामा रिलीज़ थिया ऐं जेके बि फिल्मूं सिंध में रिलीज़ थियूं उहे कमो बेश सभई जेको आहे सो हिट वयूं ऐं सभई जेको आहे सो कामयाबु वयूं। दोस्तों असद कुरैशी सिंध जो वाहिद उहो अदाकार आहे जंहिंजूं जेके बि फिल्मूं ऐं जेके बि ड्रामा रिलीज़ थिया सिंध में उहे कमो बेश सभई हिट विया ऐं अॼु ताईं बि असद कुरैशीअ खे लखे माण्हू पसंदि कंदा आहिनि ऐं उन जा परस्तार मौजूदु आहिनि सिंध में। ऐं इन सां गॾोगॾु असद कुरैशी सां जेके ॿिया अदाकार हुया जीअं खैरा थियो ऐं जेको आहे सो नब्बू कमदार थियो ऐं माना जेको आहे सो लालू थियो ऐं ॿिया जेके अदाकार साईं निसार शाह थियो इहे बि जेको आहे सो तमामु घणा मक़बूल थिया जेको आहे सो असद कुरैशीअ जे करे। असद कुरैशी हिकु वॾो नालो थी सिंध जो उभरियो ऐं असद कुरैशीअ सां जंहिं बि अदाकारनि कमु कयो उन्हनि असद कुरैशीअ जी नेकी कई ऐं असद कुरैशीअ खे भलो अदाकार कोठायो सिंध जो। दोस्तों उमेदु आहे त नंढिड़ो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो खे लाइक ऐं शेयर कयो। वरी